रांध के खवाथे ना हमन ला, जब भी आवत हन त। हाँ। संगवारी हो, आज नदिया मड़ई हरे, त फूफू दीदी मन आहे, नदिया मड़ई बर नहीं, घूमे बर आहे। हाँ। तो हाय, कुछ बोल देन वो। जय जोहार संगवारी हो। ये तो चार्जिंग में ती कर रहिस हे। ए फूफू मोर, अउ ए मन दीदी। त आए हे बे घूमे बर। चाचा, बुआ के बेटी अउ बड़ी माँ के बेटी, दीदी। त संगवारी हो, स्वागत है आप मन के एक बार फिर से मोर नया नहीं जुन्ना वाला, बहुत ही ज़्यादा वाला जुन्ना वाला व्लॉग में। काबर कि ये संगवारी हो नदिया मड़ई के दिन के व्लॉग हरे, बहुत दिन हो गए एला माढ़े रखाए रहिस हे। तब मैं सोचे चलो आज आप मन ला दिखा देथों नदिया मड़ई के दिन के व्लॉग। और मैं कुछ कुछ कारण से वीडियो नहीं बना पात रहेंव, तो खैर छोड़ो, मुद्दे की बात में आथन, वो वीडियो ला आप मन ला दिखाथन। तो मैं प्रयाग क्वीन आप सब ला जोहार करत हों, प्रणाम करत हों, मोर वीडियो में आप मन के स्वागत है। तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। अउ आज हमन खतरा मजा करेन, ते व्लॉग ला देखो आप मन भी, अउ मजा लो। संगवारी हो, चिन्ह ले रहो, नहीं जानत रहो, ते मन जान संगवारी हो, हमर सबसे छोटे सब्सक्राइबर है। हाँ, ये छोटे सब्सक्राइबर में सबसे बड़े सब्सक्राइबर हरो। सही क्या हो रहा है? ते हैं बेटा। बड़े सबसे छोटे हैं। बड़े के बाद सब्सक्राइबर। ए मोर बाप वाले सब्सक्राइबर हरो। मैं संगवारी हो, मैं प्रयाग क्वीन के बहुत बड़ी फैन हरों। Thank you. मैं प्रयाग क्वीन के सबसे बड़े दीदी हरों, एकदम स्पेशल वाले। ज्यादा फेंका तन का रे। काय? अउ दे छोटे हरे कि ना रे? मम्मी। जाना थे, बस जान जा। वो सब तो ठीक है, एकर मन के बातचीत तो चलता रही, लेकिन मोर ध्यान रहिस चाय में संगवारी हो, निकले माढ़े रहिस हे, ठंडा मत हो जाए, जुड़ा मत जाए, कि मोर ध्यान हो चाय में रहिस हे, बिस्किट मटके रहिस हे, बिस्किट ला लइका मन टपाटप उठात रहिस, मोर बर बाची कि नहीं बाची कि मैं उठाए चाय और बिस्किट ला खाए, फिर जाबो अब वही हमन ह नदिया मड़ई घूमे ला, आप मन ला भी घुमाऊँ संगवारी हो। नहीं लागे बुआ, नहीं लागे, नहीं लागे, नहीं, नहीं। एक ऐसे कहा थे, कभी तुमन मड़ई जाहू ना। हाँ। मड़ई जाहू त खाहू ना, घूम अरे नहीं लागे बुआ, नहीं लागे। अरे नहीं लागे ना। लइका है, वो लइका। हाँ। त संगवारी हो, फूफू दीदी मन आए रहिस हेबे, कोखन जाए के बेरा घलो हो गे। जात जात फूफू हमन ला देत रहिस पैसा, त साक्षी नहीं लागे, नहीं लागे कर, मैं कहा एकर से पहले बुआ के माइंड चेंज होए संगवारी, धर ले चुपचाप टप ले ऐसे कहिके, अउ फिर पाँव पल्लगी करे रहो। अभी जात हे बुआ मन ह संगवारी, चलो मन ला विदा कर लेथन। संगवारी हो, आज ब्लैक डे रहिस हे, एला देख के वो साबित हो गे का कि यहू करिया पहिनिस मोला देखे से कि। ए वैसे पैदा ही मोला देख के होइसे। ये दादा, ये दादा। त संगवारी हो, भगवान के नाम लेके दिल में पत्थर रख के सब्बो 33 कोटि देवी देवता ल याद करके मैं साक्षी के संग में बैठ गे हवों संगवारी। डर्रात रहेंव अभी तक मोर बर बिहाव नहीं होए ना, काबर कि अब्बड़ खाबड़ में चलात रहिस हे। तो चलो अभी हमन जाथन नदिया मड़ई, आप मन ला पहुँच के सीधा ऊँचे मिलथन नदिया में, अउ का का करथन तेला दिखाथन। बचपन ले नदिया मड़ई जात हन संगवारी, फिर भी साक्षी ला रद्दा मालूम नहीं है। ओ किहिस हेबे कि कति जा रहे, मैं कहेन कि ए रोड म जे नोनी मन जात दिखत न, बस एकर सोझे सोझ म चल, एमन जिहाँ रोकही न ऊँचे तहूँ रोक देबे, बस फिर का पहुँच जबो नदिया मड़ई। तो संगवारी एकर ले भीड़ चालू हो गे रहिस। अब मैं देखे हवन कि माई पिल्ला पूरा नवापारा उठ के आज नदिया मड़ई आए रहिस। आज आजू बाजू के गाँव के मन घलो आए रहिस संगवारी। तो इतना बढ़िया माहौल रहिस हे, का बताओं, पूरा नवापारा उठ के आगे रहिस, लागत रहिस हेबे। छोटे नोनी से लेके दाई मन घलो आए रहिस संगवारी हो। कोनो मन अपन दिवाली के नवा कपड़ा लोरमा के, कोनो झोला उठा के आए रहिस, त हमन सिर्फ अपन मुँह उठा के आगे रहे हवन नदिया मड़ई देखे बर। जेब म पैसा रहिस मात्र फूफू दे रहिस तेकर। तो चलो अब देखथन हमर मड़ई में का का मिलथे तेन ला। अउ कोई दीदी मन तो बाल ला खुल्ला करके आ रहिस संगवारी, अतका हवा चलत रहिस हेबे कि मैं सोचेन अतका हवा में मैं अपन बाल ला खुल्ला करके आहूँ तो मोर बचे खुचे दू चार ठन चुंदी हे ना, वहू उरका जाही, तेकर ले बाल ला बांध के ही आना सही है, क्योंकि मैं अपन बाल ला चमचम ले बांध के आया हूँ। सब क्या एक तरफ हमन जावत, लेकिन नहीं, अभी बहुत झन जावत ना। देखो, वहाँ पहुँचते ही माहौल, सब ना खाना वाना खा संगवारी पिकनिक मनाथे, काबर कि आज आंवला तरी भात खाथे ना, त आंवला पेड़ के नीचे में दे पूजा पाठ करके सब कोई खाना पीना बना के भी खाथे, बना के ला के रथे, ओला भी खाथे। त हमन भी पहले से टिफिन में लेके आवन संगवारी पिकनिक। अउ देखो, एकर कतका मस्त सहेली मन हाथ धर धर के जावत हे। मोला भी इसने हाथ थामने वाला सहेली कब मिली, भगवान जाने। मोर जिंदगी तो खाली सब्जी के झोला थामे में अउ मोबाइल थामे में निकल जाही। अउ एकरा मोर बहिनी हा अपन वीडियो बनाए फुर्सत मिले तब ना मोर हाथ थामी। तो चलो एकर दू चार ठन वीडियो शूट कर लेथन, केहे के दू चार ठन संगवारी हो, अतना पब्लिक में भी देखो सब कोई च ला देखत हे, जानो मानो अपन समझथो ना। तो चलो एकर वीडियो शूट करे के बाद, तो चलो अब घूमथन गा। एकर वीडियो शूट बहुत हो गए संगवारी। नहीं, नहीं, ये बाबा मोर साथ नहीं रहिसे, मैं अकेला आए रहे हूँ, मतलब साक्षी अउ मैं आए रहेन और रेंगत मैं अकेला हूँ संगवारी हो। तो चलो आप मन ला सबले पहली मड़ई के असली खजानी लेवाथन, मुरकू, पापड़, फल्ली, चना, यही मन सब असली खजानी रहे। और पहले हमर दादी नानी मन इहीच खउला लेवाए संगवारी हो, जो कि अब बहुत ही अच्छा लगथे मोला तो एकदम। अउ मोला दिखिस एकरा उसना बोइर, जेला बेचत रहिस एक झन दीदी ह, जो कि बहुत ही ज़्यादा ब्यूटीफुल रहिस हे। खैर, आप मन ला दिखा नहीं पाए ओकर चेहरा, लेकिन वो दीदी सच में एकदम ज़्यादा ब्यूटीफुल रहिस हे। अउ एकरा मस्त एकदम गरम गरम उसना बोइर देवत रहिस हे, जो कि बहुत ही ज़्यादा मोला पसंद। तो मैं लिए हूँ सबले पहली एकरा उसना बोइर। हाँ, तो पुन्नी के मेला में गे रहेन दुकेला, अउ नइ करे हन गंगा स्नान। हाँ, किसम किसम के मिठाई खाए हन, अउ ले हन कुसियार, जो कि रिहिस कुसियार एकदम बिल्कुल पतला पतला साक्षी असन। अउ संगवारी हो, एकरा मस्त रंग रंग के जिनिस देखत ही रहेन कि मोला ओ एक झन बहिनी के आवाज जइसे कि "दीदी, दीदी, रुको ना, आप प्रयाग क्वीन हो," ऐसे कि "मुझे आपके साथ सेल्फी लेना है," ऐसे कि किसे। मैं कहेन, "यार, तुमन के प्रयाग क्वीन फेमस हो गे संगवारी हो, का बात है।" तने बहिनी मन मोर संग सेल्फी वेल्फी लिस हेबे, अउ तहन घर गिस हेबे, टाटा करे हन हमन ओला। हमन चुपचाप रेंगत जावत ही रेहन कि दू झन सुंदर सुंदर लड़की मन हमन ला देख के करिस हे। अउ हंसी तो फंसी वाला बात सुने ना, साक्षी हपट के गिर गे रहिस हे ओमन ला देख। साक्षी मड़ई म हपट गे रहिस संगवारी हो। तेकरे सेती कहथे, "ठेस मत मार, देख के रेंग नीचे कोती ला।" मड़ई में दिखिस मोला पर्स के दुकान, पैसा नहीं, पर्स लेके काय करहूँ। फिर मोला दिखिस हेबे मस्त गरम गरम जलेबी निकलत, बबा बनात हे मस्त गरम गरम मिर्ची भजिया। तो संगवारी, मैं मिर्ची भजिया नहीं ले हवन। अउ एकरा दिखिस मस्त वाला मिक्सचर अउ पेठा, इही हरे मड़ई के असली मिठाई। फिर हाइड्रेट कथे तिसने होए बर साक्षी ह पीस हे गरम गरम, नहीं सॉरी, ठंडा ठंडा गन्ना के रस संगवारी हो। फिर इसने घूमत घूमत या हमन ला दिखे हमर मोहल्ला के संगवारी मन ह संगवारी हो। ग्रुप धर के आन टूरी के, ये सब टूरी मन अलग अलग हो गए। दे, दे, दे। ये दे बुआ। कौन का निपोरी? संगवारी हर साल एक के मारे साल अलग अलग हो गए सब। फेर हमन ला दिखिस चाउमीन के दुकान, अउ ए उही दुकान हरे जे ना हमन दशहरा के दिन जेकर मन कर खाए रहेन, ओकरे मन के दुकान रहिस। फिर कहेन चलो एकरे मन कर चाउमीन खा लेथन अइसे कहिके, अउ साक्षी बैठे रहिस। फिर वो कोती ले आत रहिस हेबे गड़वा बाजा राउत मन ह संगवारी हो, काबर के आज मड़ई हे ना, त मड़ई धर के निकले। त साक्षी ह ना ओला देखे बर मोला मस्त वाला सुंदर कान के दिहिस हेबे, अउ ओला देखे के चक्कर में साक्षी देखो न वहाँ कहाँ चल गए। झन जा रे, तोर बाबू मोला गारी दी, झन जा। मड़ई आत रहिस संगवारी हो, मड़ई हे त साक्षी ला मैं ह खोजे बर गे हूँ, भीड़ में गंवा मत जाए। गंवा जबे रे, मोला गारी दी, चल, चल, ए दे, हाथ धर के लेगे लागे संगवारी हो, गंवा जथे टूरी ह, एती ओती रेंग देथे। तो संगवारी, हमन एकर खाए हवन गरम गरम चाउमीन। संगवारी हो, मजा आगे, मस्त टेस्टी रिहिस हेबे। एला खाए के बाद हमन गेहन अउ ओती गोती घूमे बर। फिर हमन ला दिखिस सुंदर सुंदर पनही, यानी कि चप्पल, वो मात्र 100 रुपया म, 150 रुपया म। फिर मोला तो नहीं जमिस संगवारी हो, साक्षी ह लेवत रिहिस हेबे। अउ ए देखो, ए हरे ग्रुप के सबसे छोटे लड़की, जेकर गोड़ म लगथे सबसे बड़े चप्पल, सबसे छोटे हरे लेकिन सबसे बड़े साइज के चप्पल लगथे। फिर हमन ला दिखिस दूरिहा ले मेहंदी वाला छप्पा, जेला देख के मैं गे हूँ भागत भागत ओकर करा। अउ एदे संगवारी, एदे ओम वाला ही छप्पा ला बनवाए रहे हूँ पिछले साल, मोर हाथ फूल गे रिहिस एकदम, काबर कि ओम तेजाब रथे। तहन मैं देखे मस्त मड़ई आथे, सब कोई डांस करत हे, आप मन ला भी दिखात हूँ, आओ। दोहा नहीं पारत यार, ये मतलब। हाँ, तो एला देखे हन अउ देखते ही कितना अंधियार हो गया, पता नहीं चली। फिर हमन बर्तन के दुकान में ले हन ये 20 रुपया के स्टैंड ढोकला बनाए बर अउ ये तड़का लगाए बर कलछुल। फिर एला लेके हमन पहुंच गए साक्षी के धन्नो में, सामान मन ला रखे हन। सामान। सुपली 10-10 रुपया। सुपली लेके मंगाइस नहीं, दाई हमन ला कचरा सहित हमन ला फेंक देतिस। एक इतना परी। तो संगवारी हो, सबो सामान ला रख के अपन धन्नो में सवार होके मम पीही नोनी है। एला, एला, एला। पानी बहुत जरूरी है। महू पीहूँ संगवारी हो। ये दे 10 लाख के ढक्कन और डब्बा साक्षी खुद हरे। दे रे। दे बहन। पुलिस असन नरियात हे तोर गाड़ी है। धर ना एला। एकर गाड़ी अब्बड़ देर ले नरियाथे संगवारी। तो संगवारी हो, ये रिहिस हमर गांव के मड़ई, अउ मड़ई के वीडियो। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। अभी हमन जाथन घर, तब मिलथन नया वीडियो में। तब तक के लिए टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद।